तमाशा के चक्कर में लगा ताकि इनकर नौकरी चल जाए। अरे हमरा ऐसा ना चाहिए बेसंस्कारी पत्तू। तो हमो के ना चाहिए रवा जैसन सास। तनी शांति से काम लो न तो परिवार बिखर जाई। बिखर जाई ना पापा, बिखर गई। चलनी हसे सुपुआ के जेमे 72 को छे। अरे घर हमार हम होई मलक। तो घर के लक्ष्मी होली सन, लेकिन राउर बेटी तो हमार घरे तोड़ देले। देख के मुंह पे चिकावतिया, हमरा के नीचा दिखावतिया। हर सास है सास नियन रहस ई बात हमर कहती। रवा ई पैसा नहीं दे सकत। काहे नहीं दे सकत? अरे बुढ़ापा में यह तेगो औलाद बा हमार, एहू के छीन लेबू त के हमारा आसरा बनी? कौन रही हमार सहारा? और ई युद्ध से केहू वंचित नहीं खे। उहे वंचित बा जेकर संस्कार और विचार सबसे ऊपर बा। अन्यथा ये कथा और ये प्रथा सदियों से चलाता। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, भोजपुरी के बोले वाला लोग बा, उस सबको के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जो ना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बनी। ये फिल्म के नाम है सर्विस वाली बहुरिया। और ये फिल्म में अभिनेत्री के भूमिका में बाड़ी काजल राघवानी। काजल राघवानी के ससुर के भूमिका में बाड़न मनोज टाइगर यानी कि बतासा चाचा। ये फिल्म शिक्षा के लेके बनावल बा और ये फिल्म समाज के एगो संदेश भी देता और समाज के जो एगो ज्वलंत मुद्दा बा ओकरा ऊपर से पर्दा उठावे के कोशिश करता और भरपूर कोशिश करता कि वो हम चीज़ के सही तरीका से प्रेजेंट करे और एमे सफल भी रहता। कहानी स्टार्ट होता कि काजल राघवानी अपना माई बाबू का अकेले बेटी बाड़ी और पढ़ लिख के टीचर हो जाता है। अब बतासा चाचा अपन लड़का के जब ब्याह करतान तो एगो जौन प्रथा बा हमनी के समाज में कि बहुत मोटा रकम चाहिए अगर लड़का सरकारी नौकरी में बा, लेकिन जब उहे आपन बेटी हो जाला तो करेजा फाटे लागेला। लेत समय बढ़िया लागेला, देत समय में एकदम आदमी तिल बिला जाला। खैर बतासा चाचा बाणन ये अपन बेटा के ब्याह करे खातिर बहुरिया ढूंढतान। बहुरिया ढूंढे में इनकर माई जौन लड़का बाड़ी इनकर माई बतासा चाचा के मेहरारू बड़ा नाटक दिखावत कि हमरा पतो वैसन चाहिए वैसन चाहिए। फिर इनका के समझावल जाता कि अगर नौकरी वाली पतो लेके अबू तो पैसा लेके आई और पैसा लेके आई तो एकदम तनख्वाह पीटत रहबू और घर एकदम बम बम हो जाए। सास के बुद्धि खुलता और पैसा के लोभ लार टपके लागता। खैर ब्याह होखता, पतो जब घरे आवताड़ी तो बेटा पतो दोनों स्कूल जाए लागतान, कमाए लागतान और जौन सास बाड़ी उनकर एकदम चमके लागता। ऐसे उनका लागता कि महीनवा दिन पैसा हमारा ही। यही जे कहानी में ट्विस्ट होता कि काजल राघवानी अपना जौन माई बाप के अकेले बेटी एगो बाड़ी उहो अपन परिवार के देखभाल करे खातिर अपन महीना अपन बाबूजी के दे देता रही कि तूहू लोग जिया खा, तार लोग के दुख के साथ ही हम बानी। काहे से कि उनका हिसाब से काजल राघवानी उनकर बेटा होखे चाहे बेटी होखे, बेटी के रूप में बेटा बाड़ी। ये अब चीज़ जौन जब बतासा चाचा के मेहरारू बाड़ी इनका नहीं खे शोभत। काहे से कि इनका ये लागत कि खाई हमारा घरे, रही हमारा घरे, सूती हमारा घरे आ कमा के दूसरा कोई के देही। अब यही से कहानी में लड़ाई होखता और यही से अब घर में शीत युद्ध स्टार्ट होखे लगता और ई युद्ध से केहू वंचित नहीं खे। उहे वंचित बा जेकर संस्कार और विचार सबसे ऊपर बा। अन्यथा ये कथा और ये प्रथा सदियों से चलाता। उहे ई स्क्रीन पर देखावल गइल बा और बखूबी और बढ़िया तरीका से देखावल गइल बा। और काजल राघवानी के एक्सप्रेशन और काजल राघवानी के प्रेजेंटेशन के तो मुरीद हमनी के बैल ही बने जा। कोई माँ एक दिन का अभिनेत्री ना है। भोजपुरी में कतना उनकर सिनेमा आयल और जनता के दिल पर एक छत्र राज कैलस। एक बाद जौन काजल राघवानी के सास बाड़ी उनका साथे काजल राघवानी के का रिश्ता होता वो एगो क्लाइमेक्स बा। एकरा खातिर हमनी के फिल्म के इंतजार करे के पड़ी और करहू के चाही। कहे से अगर पहले ही सब पता चल जाई तो फिर रुचि और उ इच्छा और उत्सुकता रहबे ना करे। हमरा तरीका और हमरा तरफ से फिल्म के ट्रेलर
एकदम जौन हमनी के समाज के ज्वलंत मुद्दा बा ओकरा के बढ़िया तरीका से स्क्रीन पर ला के रख देले बा। ना एमे नगनता बा, ना एमे नग्नता बा, ना एमे फुहरता बा, ना एमे चोली ढोड़ी घाघरा लहंगा ब्लाउज बा। जैसन फिल्म चाही, जैसन एगो विचार चाही, जैसन एगो समाज के दरिंदा वाला चेहरा के उजागर करे खातिर एगो व्यक्ति चाही, औसन एगो कहानी चाही, उ एगो ई फिल्म में संपूर्ण और पूरा तरीका से भरल बा। जैसे ही एक फिल्म आई, फिल्म के रिव्यू भी हम रउआ सभे के सामने वैसे लेके आए, लेकिन हाँ रउआ सभे अपन विचार कमेंट बॉक्स में वैसे बताए कि रउआ सभे के ट्रेलर देखला से कैसन लागल है। कैसे कि रउआ सभे के विचार, रउआ सभे के कमेंट एक एक्टर, एक क्रिएटर सबके हौसला बढ़ावेला। बिना रउआ सभे के सहायता के, बिना रउआ सभे के मदद के केहू नहीं के बनल ना बनी। कैसे कि रउआ सभे ही सही के सही और गलत के गलत करे के क्षमता और हौसला रख ले बानी। तो जैसे ही फिल्म आई ओकर ट्रेलर के फिल्म के भी रिव्यू हम रउआ सभे के सामने वैसे लेके आई। तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार बा और सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर फेसबुक पर देखता नहीं जा तो ओकरा के फॉलो कर ली जा। तब तक खातिर हमरा के विदा दी जा।